গত অনিত্য সভায় উপাসিকা রাবাবুল্লাহ সম্পর্কে যথেষ্ট আলোচনা হয়েছে। আজকেও ওনার অনিত্য সভায় যে সমস্ত দেশনাগুলো হয়েছে ওগুলির আলোকেই সঙ্গদান দেশনা করা হবে। যেহেতু পরিবারের পক্ষ থেকে এখানে সূত্রপাঠের ব্যবস্থাপনা করা হয়েছে, আমরা এখন সূত্রপাঠে যাচ্ছি। তবে আপনারা জানেন, সূত্র শ্রবণ করার জন্যই পূর্বের যে সত্য হচ্ছে, আমি বারবার বলি যে সূত্রগুলি আমরা আবৃত্তি করলেই অপর এগুলি সবগুলি স্বয়ং তথাগত বুদ্ধের মুখের বাণী। এগুলি ওষুধ সদৃশ্য মানবের জন্য, মানুষের জন্য, সমগ্র চক্রবালের জন্য, সমগ্র প্রাণী সত্তার জন্য এই সূত্রপাঠগুলি শ্রবণ করা অত্যন্ত জরুরি। বুদ্ধ যখন সূত্রপাঠ করতেন তখন অনেক তির্যক প্রাণী পর্যন্ত এই সূত্র শ্রবণ করে তারা নিজেকে রক্ষা করেছেন এবং মৃত্যুর পর দেব ব্রহ্ম স্বর্গ লাভ করতে সক্ষম হয়েছেন। আবার অনেকেই এই সূত্রপাঠ শ্রবণ করে তির্যক কুল থেকে মুক্তি পেয়েছেন এবং মুক্তকুলে জন্মগ্রহণ করেছেন এবং তাদের জীবনকে আলোকিত উদ্ভাসিত করেছেন। এই সূত্রপাঠের মাধ্যমে অসংখ্য ক্যান্সার রোগী থেকে শুরু করে অসংখ্য দুরারোগ্য রোগী পর্যন্ত সুস্থ হয়েছেন। অনেকের মনোবাসনা পূর্ণ হয়েছে। অর্থাৎ কোন মানুষ যদি বুদ্ধের ধর্মের প্রতি প্রসন্ন চিত্তে শ্রদ্ধা নিবেদন করেন, বুদ্ধের সঙ্গের প্রতি প্রসন্ন চিত্তে শ্রদ্ধা নিবেদন করেন, ইহা অত্যন্ত গুণসম্পন্ন মহাশক্তিশালী পরিত্রাণ এইরূপ চিন্তা করে সূত্র শ্রবণ করেন এবং অধিষ্ঠান করেন, সূত্রের মর্ম কথাগুলি অনুধাবন করেন, যদি অনুশীলন করেন, শতভাগ শিওর ওই ব্যক্তি সুখে থাকবে, ভালো থাকবে এবং নিরোগী থাকবে। সুতরাং সূত্র শ্রবণ করার পূর্বে যে নিয়ম নীতি যেভাবে আপনারা প্রতিনিয়ত সূত্র শ্রবণ করতেন, মেরুদণ্ড সোজা করে বসে, দুই চোখ বন্ধ করে বসে, বাঁ হাতের উপর ডাইন হাত রেখে, আপনাদের মোবাইল ফোন বন্ধ কিংবা সাইলেন্স করে রেখে অত্যন্ত শ্রদ্ধা প্রীতি সহকারে আপনারা সূত্র শ্রবণ করবেন। মাননীয় ভিক্ষু সংঘ আপনাদের হিতের জন্য, আপনাদের কল্যাণের জন্য, আপনাদের মঙ্গলের জন্য সূত্রপাঠ শ্রবণ করবেন। আমি ভিক্ষু সংঘের চরণে বন্দনা করে বলবো যে যারা সমস্বরে বলতে পারবেন তারা সমস্বরে বলবেন, আর যারা সমস্বরে একই টুনে বলতে পারবেন না তারা চেষ্টা করবেন একই টুনে বলার জন্য। কারণ সূত্রগুলি যখন সুমধুর হয়, সূত্রগুলি আবৃত্তি যখন উত্তম হয়, শ্রোতা কিংবা যারা শ্রবণ করেন তারা শুনে মনের মধ্যে তৃপ্তি লাভ করেন এবং তাদের শ্রুতি মধুর হয় এবং তারাও শুনে নিজের জীবনকে আলোকিত করতে পারেন। এখন আমরা সূত্রপাঠে যাচ্ছি, আপনারা অত্যন্ত শ্রদ্ধা সহকারে সূত্র শ্রবণ করুন। নমো তস্য ভগবতো অরহতো সম্মা সম্বুদ্ধস্য। নমো তস্য ভগবতো অরহতো সম্মা সম্বুদ্ধস্য। নমো তস্য ভগবতো অরহতো সম্মা সম্বুদ্ধস্য। ইতি পিছো ভগবায়োরহং সম্মা সম্বুদ্ধ বিদ্যা শরণং সম্পন্ন সুগাতো লোকাবিদো অনুত্তরো পুরীশদম্ম সারথি সত্যদেব মনুষ্যানাং বুদ্ধ ভগবাইতি সুহাক্ষাত ভগবত ধম্ম সন্তিতেকো অকালিকো ইহি পচ্ছিকো উপানয়িকো পচ্ছাতং ভেদিতব্যো বিয়ুইতি সুপটিপন্ন ভগবতো
जुपटिपन्नो भगवतो सवगसंगो पटिपन्नो भगवतो सवगसंगो सामीसी पटिपन्नो भगवतो सवगसंगो यादितं सत्तारि पुरीसयुगानि अट्टपुरीसपुग्गला एष भगवतो सवगसंगो आहुनीयो पाहुनीयो दक्षिणीयो अंजलिकरणीयो अनुत्तारो पुण्यकेतं लोकसति एवं बुद्धं शरणं तानं धम्मं संघं सविकवो वायं हंसिनये सतीति एतेन सस्वजेन सोतुते होतु सर्वदा एतेन सस्वजेन सर्वदुःखः विनाशतु एतेन सस्वजेन होतु ते जयमङ्गलान्ति इयं मङ्गलं ददशायि चिन्तयं सुसदेवका सुथानं अभिगच्छन्ति अट्टतिं संसमङ्गलं देशितं देवदेवेन सर्वपापविनाशनं सर्वलोकायिताय मङ्गलं तं वनामहे एवं मे सुतं अभिकन्तनयरत्य अभिकन्तवन्नके उपसंकमि त्वां भगवन्तं अभिवदित्वा एकमन्तं जवसि बहुदेवा मनुष्यश्च मङ्गलानि अचिन्तयो अथङ्कमानसुत्थानं भुवि मङ्गलमुत्तमम् असेवनसबलानं पण्डितानं च सेवना पूजाच्च पूजनीयानं एतं मङ्गलमुत्तमम् पतिरूपदेशवसुस्स पुब्धेश कतपुण्यताम् आत्तसम्मापनिनिधिच्च एतं मङ्गलम् बहुसत्यं च शिवं च विनयो स सुशिक्षितो सुभाषितसयागाच्च एतं मङ्गलमुत्तमम् मातापितुयुपाठानं पुत्रोदारोससङ्गहो अनाकुलाच्च कम्मन्त एतं मङ्गलमुत्तमम् दानं च धम्मचर्या च यातकानं च सङ्गहो अनावज्यानि कर्माणि एतं मङ्गलमुत्तमम् अरति विरति पापा मज्जपाना च संयमो अपमधु च दम्मे च एतं मङ्गलमुत्तमम् गडाभो च निपातो च सन्ति
उठीच्छा कथमुय्यताम् कालेन धम्मश्रवणम् एथं मङ्गलमुत्तमम् खन्तिच्च शुभसत्त समन्नं शरदर्शनम् कालेन धम्मसकस एथं मङ्गलमुत्तमम् तपोच्च ब्रह्मचर्यं च आर्यसत्सरदर्शनम् निब्बानसस्तिकिर्यस्य एथं मङ्गलमुत्तमम् पुट्टच्च लोकधर्मेः चित्तं यच्च न कपति असुखं विराजं क्षेमं एथं मङ्गलमुत्तमम् एतादृशानि कात्वा न सब्बताम पराजिताम् सब्बथा सुखिनं गच्छन्ति तं तेषां मङ्गलमुत्तमन्ति एतेन सस्यवाज्येन सोतुते होतु सर्वदाम् एतेन सस्यवाज्येन सर्वदुःखा विनाशतु एतेन सस्यवाज्येन होतु ते আমরা মঙ্গল সূত্র শেষ করেছি, এখন রতন সূত্র আবৃত্তি করছি। यानि भूतानि समागतानि ब्रह्माणि वयानि भयन्तलिखे सब्बेव भूता सुमना भवन्तो अथोपि सकस शृण्वन्तु भाषितम् तस्मै भूतानि समेत सब्बे मेत्तं करोत मनुष्य प्रजायाम् दिवक्षरतु चरन्ति ये बलिं तस्मै निरक्षन्तया प्रमाताम् यं किञ्चिवित्तं इदबाहुरङ्गा सगे सुभयं रतनं पनीताम् ननु समनाति तथागतेन इदं विबुद्धिरतनं पनीताम् एतेन सच्चेन सुभाति होतो खयं विरगं अमतं पनीतं यदज्जगसक्कमानि समाहितो नातेन धम्मेन समाति किञ्चि इदं धम्मे रतनं पनीतम् एतेन सच्चेन सुभाति होतो इयं बुद्धसेट्टो परिबुन्मयि सुसिं समाधिमनन्तरीकयामहो समाधिमतेन समो न विज्जति इदं मे रतनं पनीतम् एतेन सच्चेन सुभाति होतो ए पुग्गलयट्टसतं पसत्था सत्थारि एतानि युगानि हन्ति ते दक्षिणय्या सुकतास साबका एते सुदिन्नानि महाफलानि इदम्पि संगे रतनं पनीतं एतेन सच्चेन सुभाति होतो ए सुपजुत्ता
मनसा दलाहेना निक्कमीनो गौतम ससनमि ते पत्तिपत्ता अमतंगि लद्धा मूधा निभूतिं भुञ्जमानाम् इदम्पि संगे रतनं पनीतं एतेन सच्चेन सुवाति होतु एतं निखिलो पटविंसितोऽस्यां चतुर्भिर्भावताभियसावकाप्रियों ततोपमं सपुरीसं वदामि एयो आर्य सच्चानि अवेच्च पश्यति इदम्पि संगे रतनं पनीतं एतेन सच्चेन सुवाति होतु आर्य सच्चानि विभावयन्ति गम्भीरपयेन सुदेशितानि किंचापि तेहन्ति बुसापमत्ता नति भावमट्टमं अधीयन्ति इदम्पि संगे रतनं पनीतं एतेन सच्चेन सुवाति होतु सह दर्शन संपदाय तया सुधम्मा जयिता भवन्ति सकाय दिट्टि विसिकिच्चितं च शिलाभातं वपीयतादि किञ्चित् चतुहा पयेहि च विप्रमुक्तो ससाभिट्टनानि अपाबुकातो इदम्पि संगे रतनं पनीतं एतेन सच्चेन सुवाति होतु किंचापि सुखं मं करोति पापकं कायेन वाचा उदसता च वा अपाबुषु तस्य पटिच्छदाया अपबातदिट्टपदस्य बुट्टाम् इदम्पि संगे रतनं पनीतं एतेन सच्चेन सुवाति होतु वनप्पगुम्बे तपोषितज्ञे गिम्मानमासे पटमास्मिन् गिम्हे ततोपमं धम्मवाडं अदेशयि निपानगामिं परमं हितायाम् इदम्पि बुद्धे रतनं पनीतं एतेन सच्चेन सुवाति होतु बड़ो बड़ैयो बरदो बरो हरो अनुत्तारो धम्म वारं अदेशयि इदम्पि बुद्धे रतनं पनीतं एतेन सच्चेन सुवाति होतु क्षीणं पुराणं नवं नाति संभवं विरक्तचित्ता अयति के भवास्मिन् ते क्षीण बीजाविलुहै छन्दर्नि बन्ति धीरा एतयं पादिपोम् इदम्पि संगे रतनं पनीतं एतेन सच्चेन सुवाति होतु यानि भूतानि समागतानि भुम्बानि वयानि भयन्तलिके तथागतं देवमनुसपूजितं बुद्धं नमस्सामसुवाति होतु यानि भूतानि समागतानि
भूतानि भूमानि वयानि वयन्तलिखे तथागतं देवमनुष्यपूजितं धम्मं नमस्सामि सुभाति होतु यानि भूतानि समागतानि भूमानि वयानि वयन्तलिखे तथागतं देवमनुष्यपूजितं संघं नमस्सामि सुभाति होतु एतेन सस्वाज्येन सोतु ते होतु शब्दम् एतेन सस्वाज्येन सर्वदुःखा विनाशतु एतेन सस्वाज्येन होतु ते जयमङ्गलम् রতন সূত্র শেষ করেছি, এখন ভুজঙ্গ পরিত্রাণ। সংসারে সংসারান্তানাং সর্বদুঃখা বিনাশানে সত্তাধম্মে চ ভুজঙ্গে মারসেন মপাদিনম भूजित्वा एपि मे सत्ताति भयमुत्तकुतमाम् अजातिं अजडव्याधिं अमतं निभयं गतम् एवमादिगुणोपेतम् अनेकगुणसङ्गहम् ओषुधं स इमं मन्तं भुजङ्गं तं वनामहे भुजङ्गो सति संघातो धम्मनं विचयो तथा वीर्यं पीतिपाच्छद्धि भुजङ्गाच्च तथा परे समुदुपेक्खा भुजङ्गा सत्यते सर्वदासिनां मुनिना सद्धम्मखाता भविता बहुलीकता संवदन्ति अवियया निबनाय च बुधियाम् एतेन सस्वाज्येन सोतु ते होतु सर्वदाम् एकस्मिन् समये नाथो मुद्गलयं सकस्सपं गिलेने दुःखिते दिस्वा भुजङ्गे सत्तदेशयीं तेषतां अभिनन्दित्वा रुगमुसिं सुतं खनेन् एतेन सस्वाज्येन सोतु ते होतु सर्वदाम् एकदा धम्मराजापि गेलिनया विपीडितम् चुण्डतेरेण तायेव वनपेत्वा न सादराम् सम्मोदित्वा च यावद धम्मबुद्धसितानसोम् एतेन सस्वाज्येन सोतु ते होतु सर्वदाम् पहीनते च यावद तिन्नम्पि महेशिनां मग्गता किलेशव पातुनुपाति धम्मताम् एतेन सस्वाज्येन
शब्दम् एतेन सस्वजेन सर्वदुःख विनाशतो एतेन सस्वजेन होतु ते जयमङ्गलम् ভুজঙ্গ পরিত্রাণ শেষ হয়েছে, এখন ভট্টক পরিত্রাণ। পুরন্তং বুদ্ধি সম্ভারে নিব্বাতং ভট্টজাতীয়ং यस्तेजेन दावगी महसत्थं विभाजयि थेरस सरिपुतस लोकनाथेन वासितं कपटायिं मोहतेजं परितं तं वनामहे आतिलोके शिलागुणो सच्छं सुसयनुदयं तेन सचेन कहामि सच्चकिर्यामनुत्तरम् अवाजत्वा धम्मबालं सरित्वा पुब्बके जिने सच्चबलमवसच्चयम् सच्चकिर्यामकसहं सन्तिपक्कय पतना सन्तिपादाय पजनम् माता पिता च निकन्ता जाते वेदा पटिकमां सहसच्चे कते मह्यं महापजलितु सिकिं भज्यसि सुलसकरिसनि उदकं पात्वा यतसिकिं सच्चेन मे सामुनाति ऐसा मे सस्सपरम्यतीति एतेन सस्सवाजेन सोतु ते होतु शब्दम् एतेन सस्सवाजेन सबरोगा विनाशतो एतेन सस्सवाजेन होतु ते जयमङ्गलम्। ভট্টক পরিত্রাণ শেষ হয়েছে, এখন নবগ্রহ সূত্রাং। सबे बुद्धा इति पत पचिकमञ्चयं इति अरहन्तं नञ्च तेजेन रकं वन्दामि सबसो सबे बुद्धा जिनो पत पचिकमञ्चयं जिनं अरहन्तं नञ्च तेजेन रकं वन्दामि सबसो सबे बुद्धखेमपत पचिकमञ्चयं खेमं अरहन्तं नञ्च तेजेन रकं वन्दामि सबसो सबे बुद्ध बलपत पचिकमञ्चयं बलम् अरहन्तं नञ्च तेजेन रकं वन्दामि
pata pachikanam chayam tejam adahantam nancha tejena rakam bandhami sabbasum sabbe buddha labha pata pachikanam chayam labam adahantam nancha tejena rakam bandhami sabbasum sabbe buddhaya sapata pachikanam chayam yasam arahantam nancha tejena rakam bandhami sabbasum sabbe buddha siripata pachikanam chayam sirim arahantam nancha tejena rakam bandhami sabbasum sabbe buddha hetu pata pachikanam chayam hetum arahantam nancha tejena rakam bandhami sabbasuti etena sasavajena sotute hotu sabadam etena sasavajena sabbadukha vinasatum etena sasavajena hotu te jaya mangalam ti ভূমি পরিত্রাণ। আমরা এতক্ষণ পর্যন্ত নবগ্রহ সূত্র আবৃত্তি করেছিলাম, এখন ভূমি পরিত্রাণ। ইন্দ্রাদেবী উপাবদেবী দেবীহি রাখিতাং করং ইয়াকাচুরাদি চণ্ডেহি আকতাব্বং বিহিংসকং দানাশীলাদি দাম্মেহি সুরম্ভতং সুখং সম্ভবং ভূম্মাকং লোকনাথেন ভাসিতং জয়মঙ্গলং एवमादि गुणोपेतं परितं तं गणामहे एवं मे सुतं एकं समयं भगवाराजगीहे विहरति किज्जकूटे पब्बते तेन कूपन समयेन येन रक्ष्यन्तो पिशाचेन येन रक्ष्यन्तो गुम्बेन येन रक्ष्यन्तो देवेन येन रक्ष्यन्तो इन्द्रेण येन रक्ष्यन्तो ब्रह्मेण येन रक्ष्यन्तो सुपन्नेन येन रक्ष्यन्तो नगेन येन रक्ष्यन्तो गन्धर्वेण येन रक्ष्यन्तो पुब्बादिसेन येन रक्ष्यन्तो आगीदिसेन येन रक्ष्यन्तो दक्षिणादिसेन येन रक्ष्यन्तो नृणातिदिसेन येन रक्ष्यन्तो पश्चिमदिसेन येन रक्ष्यन्तो वायव्यदिसेन येन रक्ष्यन्तो अग्निदिसेन येन रक्ष्यन्तो वायव्यदिसेन येन रक्ष्यन्तो नैऋत्यदिसेन येन रक्ष्यन्तो पश्चिमदिसेन येन रक्ष्यन्तो वायव्यदिसेन येन रक्ष्यन्तो उत्तरादिसेन येन रक्ष्यन्तो
ईशान दिशेन येन रक्ष्यन्तु भूमि दिशेन येन रक्ष्यन्तु आकाश दिशेन येन रक्ष्यन्तु सब दिशेन येन रक्ष्यन्तु अपमेयो बुद्धो अपमेयो धम्मो अपमेयो संघो यथा एता आपदाको यथा एतादिपदाको यथा एता चतुपदो वा यथा एता बहुपदो वा पदबन्धं उडुबन्धं जङ्गबन्धं अदबन्धं दन्तबन्धं मुखबन्धं चक्षुबन्धं श्रुतबन्धं घनबन्धं जीवबन्धं कायबन्धं शिशबन्धं नमो बुद्धस्य नमो धम्मस्य नमो संघस्य सकललोकदातु माता पितु बुद्ध रक्षन्तु कातं सकललोकदातु माता पितु धम्म रक्षन्तु कातं सकललोकदातु माता पितु संघ रक्षन्तु कातं वृत्तिं वा दिवा वा सततं रक्षन्तु देवताम् इमं भूमि परितसानुभावेन इमास्मिन् तुमाकं लोके इमास्मिन् तुमाकं शरीरे एकेचि रोगा एकेचि उपादाव सब्बवाया विनाशन्तु विध्वंसन्तु निपात्यन्तु तीम् एतेन सस्यवाज्येन सोतु ते होतु सर्वदाम् एतेन सस्यवाज्येन सर्वदुःख विनाशतु एतेन सस्यवाज्येन होतु ते जय मंगलांति। भूमि परित्राण शेष হয়েছে, এখন কারণীয়া মেত্তা সুত্তাং यसानुभावतो एकाने वादसन्ति विंशनान् अहम्मि सेवानुजन्तो रत्तिं दिवामतन्दितो सुखं सुपाति सत्तो सा पापं किञ्चिन पचति एवमादि गुणोपेतं परितं तं वनामहे करणीयमत्त कुशलेन यन्तं सन्तं पदं अभिसमेच्छ सखुजुच्छ सुजुच्छ सुवासु सच्छ मधु अनातिमानि संतोषकोश सुवरोषाय पकिचु ससलोगवोटी संतीन्द्रियोच्च निपकोचाय बगब्बो कुलेचु अनानुगिद्धो न च कुद्धं समाचारे किञ्चियेन विहुरे उपवरे उपवदेयम् सुखिनो वाक्यमानुहन्तु सभ्य सत्ता भवन्तु सुखितात्ताम् एकेचि प्राणभूतस्थितस्वतवरय वयनवशिष्य दीगावये महन्तव मज्जिमारासकनो कथूलाम् दिट्टवाये वयदिट्ट एच दूरे वसन्ति अविदूरे भूतवा सम्भवे शिव सभ्य सत्ता भवन्तु सुखितात्ताम् न पाडुपाणं निकुबेत्ता नत्ति
मयेत कथचिनं किञ्चि वेरोसाना पटिगसंज्ञा नया मया सदुःखमिच्छयाम् माता यथा नियं पुत्रं आयुषा एकपुत्रमनुरक्षे एवं पि सर्वभूतेषु मानसं भवाय पूर्णमानं मेत्तं च सर्वलोकस्मिन् मानसं भवाय पूर्णमानं उद्धं मधुच्चतिर्यं च असमर्थं अवेरम च पत्रं तिक्तं शरणं निसिन्नौ वासयनु वा एव तस्य विगतमिद्दो एतं सतिं अधीतनय्य ब्रह्ममेतं विहारमिदमाहो धिट्टिं सायनुगम्म शीलवादर्शनेन सम्पन्नो कामेषु विनायगेदं नहि जादुगव्यसह्यं पुनरेति एतेन सस्यवाजेन सोतु ते होतु सर्वदा एतेन सस्यवाजेन सर्वदुःख विनाशतो एतेन सस्यवाजेन होतु ते जयमङ्गलन्ति पुरातिमस्मिन् दिशाभागे सन्ति भूतामयेदिका तेऽपि त्वं मे अनुरक्षन्तु आरोग्येन सुखेन स दक्षिणमस्मिन् दिशाभागे सन्ति देवामहेदिका तेऽपि त्वं मे अनुरक्षन्तु आरोग्येन सुखेन स पश्चिमस्मिन् दिशाभागे सन्ति नागमहेदिका तेऽपि त्वं मे अनुरक्षन्तु आरोग्येन सुखेन स उत्तरमस्मिन् दिशाभागे सन्ति अक्कमहेदिका तेऽपि त्वं मे अनुरक्षन्तु आरोग्येन सुखेन स पुरातिमेन डटडटो दक्षिणेन विलोहको पश्चिमेन विरूपेक्षा कुबेरो उत्तरं दिशं सत्तरुते महाराजा लोकपालायसिनो तेऽपि त्वं मे अनुरक्षन्तु आरोग्येन सुखेन स आकाशटासबुम्मट देवेनागमहेदिका तेऽपि त्वं मे अनुरक्षन्तु आरोग्येन सुखेन स इद्धिमन्तो स ये देवा वसन्तो इदशसुने तेऽपि त्वं मे अनुरक्षन्तु आरोग्येन सुखेन स सब्बतियो विभाजन्तो सुगरुगा विनाशतो माते भवतु अन्तरायु सुखी दीर्घायुको भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वबुद्धानुभावेन सदा शुद्धि भवन्तु ते भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वधर्मानुभावेन सदा शुद्धि भवन्तु ते भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वसङ्गानुभावेन
सत्ति भवन्तु ते अभिवदानशीलस्य नित्यं बुद्धपचायनो सत्तारो धम्मवादन्ति आयुर्वन्नं सुखं बलम् आयुरारोग्यसम्पत्ति शैक्यसम्पत्तिमेव च अथोऽपि निब्बानं सम्पत्ति इमेनाथो समिज्जतोति नास्ति ते शरणं बुद्धते शरणं वरं एतेन सस्वजेन होतु ते जयमङ्गलन्ति नास्ति ते शरणं धम्मो ते शरणं वरं एतेन सस्वजेन होतु ते जयमङ्गलन्ति नास्ति मे शरणं सङ्गो मे शरणं वरं एतेन सस्वजेन होतु मे जयमङ्गलन्ति। এতক্ষণ পর্যন্ত আপনারা সূত্রপাঠ শ্রবণ করেছেন। এখানে অনেকগুলি সূত্র আবৃত্তি করছি, আপনারা শ্রবণ করেছেন। এখন আর সময় নেই, শ্রদ্ধেয় বুদ্ধফল বান্তে ডক্টর উনি দেশনা করবেন। শুধু আজকে আমার একটা কথা মনে পড়ছে, সম্ভবত 2016 সাল নয়তোবা 2017 সালের জানুয়ারির দিকে হবে। আমাদের বিত্তবাবুর ঘরটা কিন্তু ছিল না। আমাদের গহিরা শান্তিময় বিহারের অধ্যক্ষ পরম শ্রদ্ধেয় শাসনজ্যোতি শান্তজ্যোতি বান্তের মহাস্তবের বরণ অনুষ্ঠান ছিল। এই মহাস্তবের বরণ অনুষ্ঠানে প্রায় 150 থেকে 200 ভান্তে এসেছিল। তো উখিয়া শোলের ডাবা থেকে 2 গাড়ি ভান্তে এসেছে, 2 গাড়ি ভান্তে। তো যেহেতু অসংখ্য ভান্তে গহিরাতে ছিল, আবার পরম শ্রদ্ধেয় কুশলায়ন ভান্তের সাথে উনি আমাকে শিষ্যতম, খুব স্নেহ করেন, ভালোবাসেন। আমি ভান্তেকে বন্দনা করে বলেছিলাম যে ভান্তে, এখানে তো অনেক ভিক্ষু সংঘ এসেছে, আপনারা শাক্যমুনি বৌদ্ধ বিহারে চলে আসুন, রাত্রে ওখানে যাপন করে সকালে ভোজন করে আপনারা চলে আসবেন। আমি শ্রদ্ধেয় কুশলায়ন ভান্তেকে অনুরোধ করেছিলাম, কুশলায়ন ভান্তে আমার অনুরোধ রক্ষা করেছেন। সেদিন গয়রা রাতের প্রোগ্রাম শেষ করে সকালে আমরা এখানে চলে এসেছি শাক্যমুনি বিহারে। পরের দিন আমাদের বিত্তবাবুর ঘরে ফালাস্তাইন ছিল। এখন একটা মুসিবত না, 2 গাড়িতে 24 জন বানতে আমাদের বিহারে ছিলাম। তখন নবপ্রব্রাজিত শ্রাবণ হয়েছিল, আমার মনে আছে। নবপ্রব্রাজিত শ্রাবণ ছিল, সেখানে 8 থেকে 9 জন, কেমন জানি 34 জন কিনা 35 জন ভিক্ষু শ্রাবণ আমাদের বিহারে ছিল। আমি কি করব, আমি তাড়াতাড়ি বিত্তবাবুর বউকে খবর দিয়েছি যে উপশিকা আপনি একটু তাড়াতাড়ি বিহারে আসুন, যেহেতু সকালবেলা এতগুলি ভিক্ষু শ্রাবণ অন্ন গ্রহণ করবে, রাতের মধ্যে এগুলোকে আমাদের ব্যবস্থা করতে হবে, বুঝতে পারছেন। তখন আমি বিত্তবাবুকে ডেকে নিয়ে এসেছি, বিত্তবাবুর বউকে ডেকে নিয়ে এসেছি, উপশিকা রেবা বড়ুয়াকে। উনি গিয়েছে, যাওয়ার পর আমি তাকে সবগুলো খুলে বলেছি যে উপশিকা দেখেন, আমি মনে করি আপনাদের জন্য আজকে সুনক্ষত্র, সুমঙ্গল একটা দিন, একেবারে সুমঙ্গল একটা দিন। আজকে অনেকগুলি ভিক্ষু, শিলবান পরিশুদ্ধ ভিক্ষু সংঘ আমাদের বিহারে এসেছে। বাংলাদেশের শেষ সীমানা একেবারে টেকনাফ বলা হয়, উখিয়া। তো আপনি যদি এতগুলি ভিক্ষু শ্রাবণের ভোজনের ব্যবস্থা করেন তাহলে বোধহয় ভালো হবে। বলছে বলতে কোনো অসুবিধা নেই, আমার যা আছে তা, কোনো সমস্যা হবে না। উনি বাড়িতে এসেছেন, বাড়িতে এসে আমাদের বিত্তবাবু আজাদি বাজারে তখন ব্যবসা করতেন। তখন এসে সম্ভবত ওনার সাথে ফোনে যোগাযোগ করেছে। তখন বিত্তবাবু আমাকে আজাদি বাজার থেকে ফোন করে বলছে, বান্তে আপনার সম্মান রক্ষা হয় মতো করে কি কি করতে হবে বলেন। সামনে আসে জিজ্ঞাসা করেন মিথ্যা বলতেছি কিনা। আমি বলতেছি যে অনেকগুলো বান্তে আছে, যদি সম্ভব হয় একটা শিব দিয়ে সম্বোধন করে ফেলেন। তো বান্তে শিব দিলে সম্বোধন হবে, মানুষ কি বলবে।
মানুষের কথা চিন্তা করার দরকার নাই, আপনি একটা চিবু দিয়ে সঙ্গদান করে ফেলেন। দেখেন, এগুলি রাতে 8টা বাজে চিন্তা করতেছি, সকালের অনুষ্ঠান আমার স্পষ্টভাবে মনে আছে। সেই প্রায় 30 জনের কাছাকাছি ভিক্ষু, সামন টামন সহ প্রায় 40 জনের কাছাকাছি। এই ঘরটা তখন ছিল না। এই কথাটা মনে উঠেছে কারণ আজকে এখানে বসতে আপনার একটু কষ্ট হচ্ছে, আমি বুঝতে পারছি, কিন্তু সেই দিনের ঘরটা ছিল আরো ছোট, একেবারে পুরন ঘর। এটা তো সেদিন বেঁধেছে, ঠিক না, গত 3 বছর 4 বছর আগে বেঁধেছে, কিন্তু 2016 সালের ঘরটা আরো চিকন ছিল। তখন 2 পরিবার ছিল ওই ঘরটা। তখন দেখেন সেখানে 40 জন ভিক্ষু সঙ্গের আহার, সঙ্গদান, অষ্ট পরিষ্কার দান করেছে। কত বড় মন ছিল তখন ওনার। আজকে উপশিকা নাই, উনি চলে গেছে। শুধু চলে গেছে না, আমাদের জন্য ক্ষতি হয়েছে, আমি ব্যক্তিগতভাবে মনে করি। তো উপশিকা যেখানে গমন করেছে, যেখানে মৃত্যুবরণ করে গিয়েছে, পূর্ণদান করছি। উপশিকা ভালো থাকুক, সুস্থ থাকুক, ওনার নিরোগ দীর্ঘ জীবন কামনায় সকলে 3 বার সাধুবাদ দিয়ে পুণ্যদান করুন। এখন সদ্ধর্ম দেশনা সহ আশীর্বাদ প্রদান করবেন ডক্টর বুদ্ধপাল মহাতেরও। এখন বান থেকে ওনার দেশনা করার জন্য মৈত্রীপূর্ণ আহ্বান করছি। নমো তাস্য ভগবতো অরহতো সম্মা সম্বুদ্ধস্য।